चिहंले पासाया रूपा नांगु उपन्यास नेपाल भाषां भाय् हिलाः ब्वनाच्वनागु खः। थौं चाहिँ न्हय्ब्व ब्वने त्यना, न्यनादिसँ। थ्व सिंहले भाषां च्वयातःम्ह पति च्वमि एन पिटर गेदे र यान सिंह महास्थविर खः। थुइत नेपाल भाषां भाय् हिलातःम्ह भिक्षु शीलभद्र महास्थविर खः। न्यनादिसँ न्हय्गूगु ब्व। न्हय्गूगु द्या। उखुन्हु सन्ध्या इलय् नाय्खिं च्वय्काः सभामुनिया निंतिं निवेदन याः वःपिं खने दुगु जुयाच्वन। उगु चक्रधर, भारवि व कौण्डिन्य ब्राह्मणपिनिपाखें सःतूगु मू ज्या जुयाच्वन। विशेषं कपिलवस्तुइ च्वनाच्वंपिं सकल ब्राह्मणपिन्त व साधारण जनतापिन्त राजदरबारय् लिक्कसं दुगु ख्यलय् कन्हय् सन्ध्या इलय् मू वयेत घोषणा याःगु जुयाच्वन। थौं तक गुगुं इलय् नं ब्राह्मणपिन्सं फये म्वाःगु निन्दा इमिसं फयाच्वनेमाःगु, उकिया बारे छुं खँ जनतापिन्त सूचित याये मालाच्वंगु व सकल ब्राह्मणपिं पिने जुयाः उकिया बारे छुं पलाः ल्हुनेमाःगु बारे नं निवेदन व्यक्त जूगु जुयाच्वन। कन्हय् खुन्हु ख्यलय् मू वःपिं परिसरपिं यक्व दु। देवदत्तया बारे कपिलवस्तुइ उगु दिनय् प्राप्त जूगु सूचंया कारणं मू वःपिं बिचाः याःकथं स्वयाः अप्वः परिसरपिं मुन। ख्यःया दथुइ दय्कातःगु मञ्चय् चक्रधर, भारवि, कौण्डिन्य स्वम्ह सहित मेपिं ब्राह्मणपिं नं फ्यतुनाच्वंगु खने दुगु जुयाच्वन। मू ज्याय् नवायेगुलिइ मुख्यम्ह हे चक्रधर। वं न्ह्यःखुन्हु जूगु घटनाया विस्तार यासें शाक्यपिनि व ब्राह्मणपिनि दथुइ आःतक दुगु सम्गेया बारे नं लुमंकुसें थौं तक राजपुरुषपिन्सं छम्ह ब्राह्मणया आश्रमय् परीक्षा यायेत मवःनिगु, म्हिगः न्हापांगु पटकय् जूगु थुगु अभ्यासवश सिद्ध जूवंगु जुजुयापाखें अथवा मेपिं सुं छम्हय्सिपाखें नं द्वनाः तकं जूवंगु नं मखु धइगु स्यूगुया लिसें देवदत्त कुमारं जुजुया न्ह्यःने याःगु झूठगु उजुरया कारणं जूवंगु खः धइगु खँ प्रकाश याःगु जुयाच्वन। व थें तुं देवदत्त कुमारं चक्रधर थें ज्याःम्ह हनेबहःम्ह ब्राह्मणयात याःगु निन्दा सारा ब्राह्मण जातियात याःगु अपमानया रूपय् कायेमाः धइगु नं अन खँ जूगु जुल। शाक्यमुनिके बदला काइम्ह देवदत्त कुमारं याःगु प्रकाशया बारे खँ व्यक्त याःम्ह चक्रधरं वसपोल थें ज्याःम्ह लोकोत्तर पुद्गलयात ब्वःबीत लिफः मसीम्ह व थें ज्याःम्ह व्यक्तियात कपिलवस्तु थें ज्याःगु नगरय् तयातयेगु हे सारा शाक्य परम्परा हे अगौरव खः धकाः नं प्वंकल। देवदत्तयात दमन यायेत ला सकल शाक्यपिं मिलय् जुयाः वइत अलग यायेमाः। ब्राह्मणपिनिगु थ्व वचनयात स्वीकार मयासें व नाप स्वापू हानं तइपिं सकल शाक्यपिन्त नं ब्राह्मणपिनिपाखें छगू सलं क्वह्यंकाः च्वनेमालीगु निश्चित खः धकाः उम्ह ब्राह्मणं अन्तिम शब्दकथं न्ववात। अनं लिपा न्ववात भारवि व कौण्डिन्य। चक्रधरं तःगु प्रस्तावयात समर्थन याःपिं इपिं निम्हय्सिनं कन्हय्निसें देवदत्त व वइत सहयोग याइपिं सकल शाक्यपिनि शान्ति कर्म, गर्भ सान्त्वना, चूडाकर्म आदि छुं ज्याय् तक नं ब्राह्मणपिं सहभागी जुइ मखु धकाः व्यक्त यानाः थुकियात ग्वाहालि बीत सामान्य जनतापिंके ग्वाहालि फ्वन। इपिं निम्हय्सिगु न्वचु लिपा सहयोग मयायेगु बारे मेपिं ब्राह्मणपिनिगु बिचाः न्यंगु जुयाच्वन। उगु प्रस्ताव छगू स्वरं सहमति बिल। अनं लिपा थुगु ज्या युक्तिसंगत जुल धकाः साधारण जनतापिंके सहमति न्यंगु जुयाच्वन। मुनाच्वंपिं जनतापिन्सं छगू हे स्वरं युक्तिसहमत जू धकाः न्ववाना हल। कन्हय्निसें सकल शाक्यपिनिगु छ्याकापतिं वनाः थुगु निर्णय कं जुइत ब्राह्मणपिन्सं क्वःछित। मू ज्या थुलिं क्वचाल। चक्रधर ब्राह्मणया न्वचुं यानाः सारा कपिलवस्तुया देवदत्तप्रति तसकं हे मयःगु भावना ब्वलन। ब्राह्मणपिनिगु सहयोगया वर्जनया बारे शाक्यपिं ग्याःगु जुयाच्वन। देवदत्तलिसें आश्रय यात कि ब्राह्मणपाखें मयाकुसें मगाःगु ज्याखँत सम्पूर्ण हे मदइगु खँ इमित स्पष्ट जूगु जुल। व बाहेक देवदत्तया बारे फैले जुयाच्वंगु मयःगु भावया कारणं यानाः शाक्यपिनिगु छेँय् व वइगु तकं अगौरव जुइ धइगु शाक्यपिनिगु निर्णय जुल। थुकिं यानाः चक्रधरया मू ज्या सम्पूर्ण हे सार्थक जू धइगु खने दुगु जुल। छुं दिं बिते जुयावन। ब्राह्मणपिं सकलें शाक्यपिनिगु छेँय् छेँय् वन। थौं तक इमिसं शाक्यपिंके थुज्वःगु तःधंगु माग मयाःनिगु न्हापां जूगु ज्या सहयोगत माग चीका छ्वयेत सुं शाक्य छम्हय्सित नं मफु जुयाच्वन। थुकिं यानाः सकल शाक्यपिन्सं देवदत्तयात अलग याःगु जुयाच्वन। सुं नाप खकिं ल्हायेत तक नं वइत थाय् मदुगु जुयाच्वन। सुप्रबुद्ध कोलिय जुजुया मनूत निम्ह स्वम्ह बाहेक देवदत्तलिसे खँ ल्हाइपिं वा छेँय् वये वने यायेगु हे दित। साधारण महाजनपिन्सं तकं देवदत्त खनेवं गिज्या याइगु वं खन। थुकिं बिचाः हे मयाःकथं देवदत्तयात दुःख जुल। ब्राह्मणपिंके थुज्वःगु शक्ति दु धइगु वं न्हापा म्हगसय् तकं मखंगु जुयाच्वन। देवदत्त कपिलवस्तुइ च्वंवःगु हे सिद्धार्थ कुमारयात बुकेगु चेतना खः। अनं लिपा वइगु ध्यानय् हे कपिलवस्तुया सिंहासन कोलिय वंशपिन्त मब्यूसे थः सुंक च्वनी मखु धकाः वं कोलियपिन्त प्रतिज्ञा बियातःगु दु कि कपिलवस्तुया सिंहासन कोलियपिनिगु ल्हातय् मवतले कोलिय जनपदय् च्वनेत लिहां वने मखु धकाः। उकिं व कोलियपिन्थाय् नं लिहां वने मखु, व हे वंसां आः व बूम्हय्सिया रूपय्, कपिलवस्तुं पितिना हःम्हय्सिया रूपय्। उकिं यानाः देवदत्त सम्पूर्ण हे अशरणम्ह जुल। कपिलवस्तुं तुरन्त चिलाः मवंसा तसकं इज्जत वंकाच्वने मालीगु वं खन। आः वनेगु छपु हे लँ खः, शाक्यमुनिलिसे ल्वायेत प्रव्रज्या जुइगु जक। प्रव्रज्या जूसां कपिलवस्तु हे च्वनाः याये फइ मखु। यक्व कल्पना याये धुंकाः वं छगू निर्णय यात। उगु निर्णय अनुसारं देवदत्तं भद्य शाक्य नापलायेत वइ दरबारय् सुनां मसीक वन। छाय् देवदत्त थन वइगु? छं जितः नं फसय् यायेत ला? देवदत्त खंम्ह भद्य शाक्यं न्यंगु न्ह्यसः खः थ्व। मखु तःबा, जि वइगु मजिमगाः छगू ज्या दयाः। छु ज्या ले व? सुं वये न्ह्यः याकनं कँ। जिं याये फुगु ग्वाहालि यानाबी, तर जिं छगू ला म्हधासें च्वने मफु। छन्त जिमिपाखें ग्वाहालि आवश्यक जूगु हे सनासनि मजुयाः तिनि मखु ला? तःबा, सुं छम्ह समस्याय् लानाच्वंम्हय्‌सित हानं वइत तुं दायेगु धइगु मिलय् मजू। देवदत्त, छन्त जिं दाये मखु, छंगु शक्ति, बुद्धि, बल शाक्यपिनिगु उन्नति निम्ति छ्यःगु जूसा थौं छ कपिलवस्तुइ नांदंम्ह मनू जुइ दइगु, तर छं व दक्व विनाश यानाछ्वत। तःबा, व वने धुंकूगु खँया बारे खँ ल्हानाः साध्य मजू, जितः ग्वाहालि यानादिसँ। छु, जिपाखें छन्त छु ग्वाहालि माल? जि कपिलवस्तु नगरय् च्वने मफुत तःबा। जिं सह याये मफुगु शाक्यपिन्सं जितः अलग याःगुलिं मखु, छगू छगू खँय् हे जि नीच यानाब्यूगुलिं। जि आः लँय् छपलाः तकं तयेथाय् मदइगु कथं बांमलाःगु अवस्थाय् थ्यने धुंकल। उकिं जि कन्हय् सुथ न्हापां नगरं पिहां वनेत्यना। तःबानं न्हापा छन्त धयादीगु मखु ला, तःबानं भिक्षु जुइगु धकाः? खः, जि समय बिते जुइ न्ह्यः हे भिक्षु जुइमानि। अनुरुद्ध, आनन्द, भगु, किंबलय् प्यम्हं जिलिसे भिक्षु जू वने धकाः बचं बियातये धुंकल। इमिसं धाल कि व्यवस्था मिलय् यात कि छुं ई मानि हं। जि ला थौंसे थौं हे का। अथे तःबा, भिक्षु जुइत झायेबलय् जितः नं सूचना बियादिसँ। छ नं भिक्षु जुइगु ला? खः। शाक्यमुनिथाय् ला? मेपिं सुइथाय् जुइ? आश्चर्य देवदत्त, आश्चर्य। आश्चर्य चायेमाःगु छुं मदु, जिगु बिचाः आः जिं हीके धुन। छाय्, छं न्हापा धयागु मखु ला शाक्यमुनित बुकाः उगु पदया अधिकार छं कायेगु धकाः? व पुलांगु खँ जुल तःबा। तसकं बांलात का देवदत्त, आः छ गन वनेत्यना? जि च्वनेत वनीगु थाय्‌या बारे आःतक छुं निश्चित यानागु मदुनि। जिं छुं दिं लिपा सुप्रबुद्ध पाजुत जिं च्वनीगु फलाना थाय् धकाः कने। तःबानं भिक्षु जुइत वनीगु दिं निश्चित जुइवं सुप्रबुद्ध पाजुत सूचना बियादिसँ, वय्‌कलं जितः सुचं बी। जिं तःबापिन्त लँय् हे नापलाये। ज्यू देवदत्त, थनिंनिसें जूसां छं भिं मनू जुइत मिनत याइ धइगु जिं बिचाः यानाच्वना। अथे जक जूसा जिं देवदत्तयात याये फुगु तक ग्वाहालि याये। देवदत्तं भद्य शाक्ययात भागि यानाः पिहां वन। कन्हय् खुन्हु देवदत्तं कपिलवस्तु त्वःता वन धकाः न्यंकनं खँ न्यना वन। थ्व च्याप्टर थन हे क्वचाल। च्यागू च्याप्टर न्यनेत लँ च्वनादिसँ, पियाच्वनादिसँ। यक्व यक्व सुभाय्।